हम खेसारी लाल यादव सबके गोड़ छू के गोड़ लगता नहीं, जितना भी हमारे देवता रूपी श्रोता बड़े जे हमके बहुत प्यार करेला, मोहब्बत करेला। आप सबके दुआ आशीर्वाद हमेशा खेसारी खाती रहेला और वह सब हमेशा खड़ा रही ले, हमेशा प्यार दिले, आशीर्वाद दिले और वह आशीर्वाद के बदौलत ही हमार जीवन चलत रहेला। बस काल एगो हमार गाना रिलीज हो रहा बा एंगल म्यूजिक से, जौना कंपनी के माध्यम से शायद हम बहुत सारा गाना गौले बनी। शुरुआत में हमेशा एंगल म्यूजिक के गाना हम गौले भी बनी और एंगल म्यूजिक के बहुत ज़्यादा प्यार भी मिलल बा। कुमार रमेश जी के बहुत ज़्यादा आशीर्वाद भी खेसारी के ऊपर बा, चाहे वो महेश भैया होखस या पवन जी होखस, जे भी होखे, पवन पांडे से लेके मैंने जितना भी राइटर सब लोग प्यार दिला। सबके कृष्णा बेदर्दी जी हमारे गाँव के, तो सबके प्यार आशीर्वाद मिलल। वही कंपनी से फिर से हमारा गाना रिलीज एगो बहुत बवाल वीडियो सॉन्ग और वो सबके एंगल म्यूजिक ऑफिशियल पर कल 6:30 बजे देखे के मिली, जवन की बड़ा तगड़ा शूट। तोरा कैला के काम में सुनू सनम, दूगो बियर मंगा के पी ले।